दव पुतबारी होरमारिन, नीम एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हअन और एन निमन क्लास 10 अरा क्लास 12 वालर गे विशेषकर एन इन्ना निमन बचतओन संगी बक, जेका निम्है सिलेबस नू पढ़ना रई संगी बक, यानी कि सहचर शब्द, एक तरह के बोले जाने वाले शब्द, हाँ। संगी बक, एक दूसरे से मिलता जुलता शब्द, हाँ। नाम अख़दत का मतलब ओन्टे बक गे, हुरमी बक गही जुदा जुदा मने मनी, मुन्दा जोक जोक एन्ने मनी। संगी बक जब नाम बअदत होले ओन्टे बक गही मने मनी, मुन्दा नन्ना बक गही एन्देर हूँ मने मल मनी, हाँ। एरा। तो इन्ना एन निमन बचतओन संगी बक, सहचर शब्द, एक तरह की सुनाई देने वाले शब्द, हाँ। तो एरा एन मेन्ता कमचका रअदन, मना ओंगी का नीम एंगन और हूँ मेना ओंगदर, एन और हूँ कमआ ओंगदन, मुन्दा इन्ना गे एन इवंदम कमचका रअदन। अगर नीम बओर होले एन और हूँ निमा गे बक कमओन और निमन तेंगोन, हाँ। तो एन घोखदन का नीम और बक गुट्ठिन अख़आ बेद्दर, बुझुरआ बेद्दर होले नीम एंगन तेंगके, कमेंट ननके का मैम और बचतय। होले एन तेंगना गही चिहुट ननोन, जब तक नीम मल बओर। अगा ती एन एकासे अख़ओन का नीम अख़आलदर का मला, अगर मल बओर ती एन बुझुरओन का एंग्है ख़द्दर होरमर दव लेकन बुझुरआलनर, हाँ, आगे ना मल मेना लगनर, एन अपन जिया ती इवंदा बचतओन, आगे ना एन घोखदन, अगर निमन और अख़ना रई, क्लास 12 और क्लास 10 वालारिन विशेषकर, अगर निमन और अख़ना रई, होले नीम एंगन मेनके, होले एन और तेंगोन, और अख़दर होले अमके मेना, हाँ। तो एरा इन्ना एन अपने ती कमचका रअदन का एन्ने लेखा संगी बक मनी। एरा पहिला, एकासे रई एड़ा, एड़ा जोड़ा, नाम बअदत मला एड़ा जोड़ा, जोड़ा गे अर्थ जुदा मनी, एड़ा, एड़ा यानी बकरी, जोड़ा यानी रस्सी, एड़ा खुटना रस्सी। मुन्दा इसन जे नाम बआ लगदत, सहचर शब्द, संगी, ओन संगेम बअना बक, हाँ। तो इसन एड़ा अरा जोड़ा गही मने जुदा जुदा मना लगी। मुन्दा जब नाम एड़ा जोड़ा बअदत होले, इदिन, इदी गही एन्देर हूँ मने मल्ला। एड़ा जोड़न ओन्द्रा। एड़ा मला जोड़ा बअदत मला। तो एरा इसन एन्देर मनो। एड़ा जोड़ा, ई संगी बक। अड्डो मेक्खो, एरा अड्डो गही एन्देर संगी बक मनो कालो। अड्डो मेक्खो, मेक्खो गही एन्देर हूँ अर्थ मल्ला, हाँ। अन्नेम ऊखा माखा, ऊखा गही तो पता लग्गा लगी। ऊखा माखा नाम बअदत, ऊखा माखा एकसन कालोय नाम बअदत मला, तो इदिन अइय्या एन्नेम रई। तो संगी बक इदी गही एन्देर मनो कालो, ऊखा गही माखा, ऊखा माखा नाम बअदत। अन्नेम खल्ल उखड़ी ने कालो, खल्ल उखड़ी नना गे, खटआ गे ने कालो, नाम अन्नेम बअदत मला, उखड़ी गही एन्देर हूँ अर्थ मल मनी, हाँ। तो ई खल्ल गही एन्देर मनो कालो संगी बक उखड़ी, हाँ। अन्नेम अल्ला, अल्ला बेरखा। अल्ला दूसर आलो हिके, और ईद दूसर जिया आलो हिके। मुन्दा इसन जे नाम बअदत होले आद एन्देर, अल्ला बेरखान एन्देर ननोय, आ तो दिन भर उनी और खंदरनुम रई, नाम बअदत मला। अन्नेम अम्म कंक बअदत मला, अम्म कंक, अम्म कंक ननय कोई पुतबारी मना लगी, बीड़ी पुत्ता लगी, पैरी मना लगी, कंक अम्म गे, अम्म कंक गे चोआय, एन्ने बअदत मला। अन्नेम चिच्च चेंप, चिच्च चेंप बअदत मला, चिच्च चेंप, यानी कि एन्देर बओत होले चिच्च गही अर्थ आग और चेंप गही अर्थ पानी, बारिश। मुन्दा इसन जे बअदत नाम चिच्च चेंप, हाँ। तो एरा चिच्च बरचा, तो इदी गही संगी बक एन्देर मनो कालो, चेंप मनो कालो, हाँ। अन्नेम खद्द, खद्द गही जब निमा गे बरचा होले एन्देर बोच्चो, खद्द बोच्चो, जतरा सेंदरा, जतरा अरा सेंदरा जुदा जुदा बक हिके, मुन्दा इसन नाम एन्देर बअदत, जतरा सेंदरा, जतरा बाचकत होले सेंदरा मनो कालो, परब बओत होले अदी गही तिहार मनो कालो, अन्नेम चाली बाचकत होले गोबारी, संगेम बरई मला चाली गोबारी, मंडी अमखी नाम बअदत, लेट्टे डुम्बऊ बअदत मला। ईद जुदा जुदा बक हिके, मुन्दा ईद एन्देर संगी संगे बातारई, हाँ, कोदय मासी, जिया कया नाम बअदत मला। तो निमा गे ईद एकासे मेन्ता, ओन्टे ओन तरा मेनो, ईद चिच्चका रओ और इदिन निमा गे कमना मनो। ईद इस्ते इबड़द मल चिच्चका रओ, इदिन निमा गे इबड़ा इबड़न कमना मनी, हाँ। तो ईद एकला निमा गे मेन्ता रओ, मतलब संगी बक, संगी बक निमा गे कमआ गे रओ, और निमा गे ईद एकला चिच्चका रओ, इबड़द, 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 हाँ। और इबड़न निमा गे अपने ती कमना मनो, तो इदिन नीम दव लेकन एरके और बुझुरके, हाँ। तो एन घोखदन का नीम इदिन बुझुरकर हअन दव लेकन, हाँ। और मल हूँ बुझुरकर तेंगन तेंगके, और हूँ अख़आ बेद्दर अन्नु हूँ तेंगके, हाँ। तो निमा गे इया मेन्ता एकासे मेनो, संगी बक्कन टूड़ा। तो ओन्टे बक चिचका रओ और नन्ना बक्कन निमा गे टूड़ना मनो, हाँ। तो नीम एन्ने लेखा चिहुट ननके और अदिन टूड़ना गही चिहुट ननके एरा। जे क्लास 10 और क्लास 12 गे जब मेन्ता मनी ख़क्खरई, होले आद एन्देर मानिम ख़क्खरई, दम बरओ दिम बरओ निमा गे संगी बक टूड़ा गे, एकअम लेखा रओ, मुन्दा बरई, हाँ, सिलेबस नू निम्है सज्जका रई, आंगे ना इदिन ओंघोन बचना गही जरूरेम चिहुट ननके। और इदिन हूँ मला एन पुथी हूँ तेंगा लगदन, निम्है जे कत्थाइन पुथी रई, प्रोफेसर महावीर उराँव और चौठी उराँव गही जे टूड़का कत्थाइन पुथी रई, अदिन नीम जरूरेम पढ़के और ओंघोन कालके, तब निमा गे मेन्ता मल अम्बरओ, नीम हुरमिन दव लेकन टूड़ा ओंगोर, हाँ। तो एन घोखदन का नीम इबड़न बुझुरकर हन दव लेकन, हाँ। और मल हूँ बुझुरकर तो तेंगके एंगन, एन और दव लेकन तेंगना गही चिहुट ननोन, हाँ। तो इन्ना गेम दिम एन घोखदन का नीम इदिन दव लेकन बुझुरकर और एंग्है वीडियो ने एरा गे ढेर पग्गे धैन। और निमा गे दव लग्गिया वीडियो होले संगेरिन तेंगके, शेयर ननके, आरिन बचआ गे रितिया के, आरिन तेंगके बचआ गे का एकासे ये सिलेबस एकासे रई, अक्कुन एकासे बचना रई, हाँ। तो इन्ना गेम दिम होरमरिन दव माखा।